जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। एक बार पुनः हमर यूट्यूब चैनल मा हमर जम्मो संगवारी मन के फिर से नंदन वंदन अउ अभिनंदन हे। तो संगवारी हो, हमन कुछ आप मन तक वाटर प्रूफ के जानकारी दे दिन संगवारी हो, काहे बरसात आ गे हे। यदि आप मन के घर कुरिया पानी से जूझत होही या पानी के सीपेज मा आ गे होहय, तो आप मन हमला संपर्क कर सकत हो। ये बिलासपुर रोड रामालाइव के नज़ारा है। अब आप मन ला दिखा दव हम वाटर प्रूफ के काम कैसे करथन और वाटर प्रूफ के काम कैसे होथे संगवारी हो। हमर ये वीडियो के अंत तक बने रहिहा। आप मन ला हमन पूरा अपने ये वीडियो के माध्यम से आप मन तक हमन जानकारी देवब। और हमर नज़दीक से होहा त आप मन हमला वाटर प्रूफ के लिए संपर्क कर सकत हा। पेंटिंग से संबंधित सभी कार्य करथन हमन, वाटर प्रूफ के भी हमन कार्य करथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, कैसे जर्जर हो गए हे, पानी के सीपेज घर ला कैसे जकड़ ले हे। तो संगवारी हो, सबसे जरूरी होथे वाटर प्रूफ मा leak proof, damp proof, seep guard, pasting, coating, fibre आदि सामान से हमन पानी के जेन लीकेज होथे ओला हमन बंद करथन। त आप मन देख सकत हो कैसे हमन पहली जेन छत हे तेकर बढ़िया से हमन साफ सफाई करवात हन। एला अभी अच्छा से सफाई करत हे तार ब्रश से मार के। ओकर बाद एला दूसरैया फिर करे जाहे। ओकर बाद एला पानी में एसिड डाल के एला कुछ देर के लिए छोड़ दब संगवारी हो। फिर एला अच्छा से फिर झाड़ू के माध्यम से सफाई करब। ओकर बाद एमा फर्स्ट, सेकंड, थर्ड तीन बार हमन ला damp proof, leak proof, seep guard या पीडीक्रीट पेस्टिंग कोटिंग के माध्यम से हमन पूरा पानी के लीकेज बंद करब। आप देख सकत ह संगवारी हो, ये नज़ारा रामालाइव के, तखतपुर से बिलासपुर रोड, जे रामालाइव स्थित है। आप मन पूरा रामालाइव के नज़ारा देख सकत ह। तभी तो सफाई के कार्य चलत हे संगवारी हो। आप मन ला हमन फिर कैसे कार्य होथे अगला वीडियो में हमन आप मन तक बहुत जल्दी फिर आबो। तब तक के लिए हमला देवा इजाजत। जय हिंद, जय भारत और जय छत्तीसगढ़।